اسلام عليڪم درزي صاحب. وعليڪم السلام. कपड़े ले आते हो छोटे और फिर बोलते हो कि कपड़े सिबे नहीं। अरे अंधा दर्जी, ये कपड़े नहीं है, चाह का थर्मास है। अच्छा, मैं तो सोचा था कपड़े हैं। अरे बाबा, तू तो है ही अंधा। मैं अंधा नहीं हूँ। है ही मुझको अंधा। अंधा ना बोल। ओ रोआ शलवार जी खातिर, मां पंहिंजी काच जी खातिर। रोई रोई मरी वेंदे, रोई रोई मरी वेंदे। छो न रोआ, मां बजो पियो गोॾ फिरां, मां रोआ शलवार जी खातिर, मां पंहिंजी काच जी खातिर। रोई रोई मरी वेंदे, रोई रोई मरी वेंदे। महीनो मूंखे थियो आहे, अची ॾींहुं ईद जो वियो आहे। ॾींदे अॼु काच मूंखे या खाराईंदे बाबा जा पादर, रोआ शलवार जी खातिर, मां पंहिंजी काच जी खातिर। रोई मरी वेंदे, रोई रोई मरी वेंदे। छो न रोआ, मां बजो पियो गोॾ फिरां, मां रोआ शलवार जी खातिर, मां पंहिंजी काच जी खातिर। रोई रोई मरी वेंदे, रोई रोई मरी वेंदे। नू मूंखे थियो आहे, अची ॾींहुं ईद जो वियो आहे। ॾींदे अॼु काच मूंखे या खाराईंदे बाबा जा पादर, रोआ शलवार जी खातिर, मां पंहिंजी काच जी खातिर। रोई रोई मरी वेंदे, रोई रोई मरी वेंदे। अहिड़ो को तूं आहीं, छो चश्मो थो तूं पाईं? इन्हनि कपिड़नि सिबण खां तूं वञी पिनण जो धंधो कर, रोआ शलवार जी खातिर, मां पंहिंजी काच जी खातिर। रोई रोई मरी वेंदे, रोई रोई मरी वेंदे। अरे यार दर्जी, अरे आज तो मेरे को कांच दे बना, ईद आ गई है, आज भी कांच नहीं देगा तो मैं घर में पादर खाऊंगा यार। अरे तेरे जिस कपड़ों की माप कापी पे लिखी थी ना, वो कापी मिल नहीं रही। अरे मिल गई, अभी तुझे सी के देता हूँ। अरे अंधा दर्जी, ये तुम्हारी कापी नहीं है, मेरे कपड़े हैं बाबा, जो तुमको दे के गया था यार। यार, ये क्या इस हशर किया है मेरे कपड़ों का? क्या लिखा है इस पर यार? पांचा 4 इंच, कालर 6 इंच, दामन 11 इंच। अरे बाबा, तूने तो सत्यानाश कर दिया यार। अरे यार, माफ करना, माफ करना। अरे बाबा, क्या माफ करूं यार, तू तो है ही अंधा। मैं अंधा नहीं हूँ। अरे मैं कहता हूँ तू अंधा है। मैं अंधा नहीं हूँ। मैं कहता हूँ तू अंधा है। मैं अंधा नहीं हूँ। अरे अरे, तू अगर अंधा नहीं होता तो भनाड़े बगैर कपड़ों के दंगा दुकान पे आता क्या?